शफीअ महशर साक़ी कौसर आका नामदार मदीना का ताजदार आफ़ताब नबूवत फ़ख्र मौजूदात सैयदुल मखलूक़ात हज़रत मुहम्मदुर रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि व आलिहि वसल्लमेर ऊपर सर्वोपरि शुकर जादेर अक्लान्त परिश्रमेर माध्यमे आज सुंदर आयोजन समय परामर्श अर्थ दिए जारा सहयोगिता करेছেন আল্লাহ পাক সবাইকেই কবুল করেন आमीन। हजरात उलामाए केराम आलोचना रेखेছেন आमार परेও करबे केउ परिशेषे आमी आपनादेर दोया नेयार आशाय संक्षिप्त आलोचनार नियते कुरआने हकीमेर सूरा आले इमरानेर एक आयाते करीमा तिलावत करेছি नबीजिर असंख्य हादिस थेके एकटी हादिस आपनादेर सामने पड़ेছি এই কথাগুলো বন্ধ করা যায় না আপনাদের লোক নাই হ্যাঁ এনে দোকানপাট দিবেন কেন अल्लाह पाक रब्बुल आलमीन बोलें या अय्युहल्लज़ीना आमनुत्तकुल्लाहा हक्का तुकातिह हे जगतेर मुमिन तोमरा अल्लाह के भय करो हक आदाय करे भय करार मतो एवं मुसलमान ना हवा पर्यन्त मृत्युबरण करियो ना। नबीजी हादीसेर मध्य बोलें आल मुस्लिमु मान सालिम आल मुस्लिमुना मिन लिसानिहि व यादिहि परिपूर्ण कामेल मुसलमान ओई व्यक्ति जार जबान एवं हाथेर माध्यमे भिन्न केउ कष्ट ना पाय अर्थात निरापद थाके मुखेर कथार द्वाराओ से कष्ट देय ना हाथेर व्यवहार दियाओ काउके कष्ट देय ना से परिपूर्ण एकजन मुसलमान। आयाते करीमार मध्य आल्लाह मुमिनदेरके दुटो कर्मसूची दिएছেন একটা ইতিবাচক আর একটা নীতিবাচক। শুধু মুমিন যারা তাদেরকে দিয়েছেন প্রথম কর্মসূচি আল্লাহকে ভয় করো হক আদায় করে ভয় করার মতো। द्वितीय कर्मसूची मुसलमान ना हये मृत्युबरण करियो ना। এই দুই কর্মসূচি মুমিনকে দেওয়ার একমাত্র কারণ কোনো বেঈমানকে না দেওয়ার কারণ হলো জান্নাত মুমিন পাবে আর কোনো মুমিন ব্যতীত ভিন্ন কেউ জান্নাত পাবে না। আল্লাহকে ভয় করার ক্ষেত্রে আল্লাহ বলেছেন কি বলছেন যে আমাকে ভয় করার মতো হক আদায় করে ভয় করো। এই আয়াত যখন নবী শুনাইলেন সাহাবায়ে কেরাম পেরেশান হয়ে গেলেন যে আল্লাহ যত বড় তার হক আদায় করা পৃথিবীর কোনো বান্দার দ্বারা সম্ভব না, তাহলে আমরা কেমনে ভয় করব।